आम तौर ते इहो ॾिठो वियो आहे त क्लाइंट या ग्राहक बदमाशी कंदा आहिनि ऐं ख़िदमतूं हासिल करण बाद मुआवज़ो न आहिनि ॾींदा ऐं इहो हर पेशे सां वाॻियल माण्हुनि सां थी रहियो आहे। अहिड़ियुनि हालतुनि में हिकु ई रस्तो बचंदो आहे जेको क़ानूनी रस्तो आहे। इंसाफ़ हासिल करण लाइ माण्हू कानून जो रस्तो वठंदा आहिनि ऐं इन लाइ वकीलनि जी पंहिंजी फ़ी हूंदी आहे ऐं अॼुकल्ह महांगाई जे दौर में सभिनी पंहिंजी फ़ी वधाए छॾी आहे। अमेरिका जे हिकु हमराह वकील करण बदिरां चैट जीपीटी सां सलाह करण जो सोचियो ऐं चैट जीपीटी खेसि अहिड़ी कानूनी नुक़्तनि वारी ईमेल लिखी ॾिनी जंहिं सॼो मसइलो ई हल करे छॾियो। हमराह कानूनी कार्रवाई लाइ ॼाण जे हवाले सां इहा ईमेल बदमाशनि ॾांहुं मोकिली जंहिंखां पोइ बदमाशी कंदड़ खेसि रक़म ॾेई छॾी। अहिड़ो अमल ग्रेग आइज़नबर्ग कयो जंहिं ट्विटर ते इन ॻाल्हि जो ऐलान बि कयो त चैट जीपीटी ज़रिए हू हिकु रुपयो बि ख़र्च करण खां सवाइ कानूनी जंग खटे वियो ऐं खेसि 90 लख रुपया मिली विया आहिनि। ख़्यालु रहे त चैट जीपीटी वटि इंटरनेट ते मौजूदु वॾी ॼाण आहे जंहिंमें तिबी कानूनी ऐं आम ॼाण मौजूदु आहे। चैट जीपीटी पाकिस्तान में हिन वक़्तु मुफ़्त हली रहियो आहे ऐं वापेदारनि जो वॾो अंग हिन सां सलाह मशवरा करे थो। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk